के मारा दिसच नी रे, म वरद हे ना। म हगो मोठा हुआ काय? ती बाई मोठ मा। फोटो, म काय सांगा? तुला म कदवना कोठा, तर तू करच काय? कसले काम पण नाही? होयो जीव हेरा रो। होयो रो जीव हेरा, एने पेट मा आजू दूध न समोर ना हवा। आणि तो सांगो मानी बाई पोटाई हवा। ए, मोटो। अरे तुझी बाई पोटाई हा तो। काय, काय काम? ए, येरे बिरे येणे मागे नको लागे, शो भांड मोठा। अगं, येणे काय बायको हवी का? नाही रे, तुझी बायको हा। मोठा जीव आणि मानी बायको ना पोटा हाव। आता तुला जरा समजून सांगू तुला। ए, बायको काढी। अरे बोलो जो, पण अंग हे। हाय, थांबला सांगा। ए, हा? कोणी दाजी, हा? मला वताडे पडो होतो बरं। मग काय सांगा तुला? खरा सांगो का खोटा सांगो? आता बोलवलं टप्पा बरोबर। बरोबर, बरोबर। आग माणूस ढोंगा पडी। तो खपशील तर हे जोश। छोटू, मोटू। काय बोलवा? नीट बोलजो। नीट बोलजो, नीट ठगणार नाही। कुणाला समजाव? आम्हाला चावटाय करस का? आम्हाला चावटाय करस। मानी बायको हवं, मानी बायको ना पोटा हवं। बोला की मोठी वस्ती गोधडा जो लेंड तू। चावटाय लोकसभा, इज्जत करस का? करस का? मला शेरडाने गर्दी सहन। हा। ऐक ना। बरं बोलू दे, निज बायको आली आणि काय यो मरणा येला ना। मग हे पाच जण 500 500 वाटा करीस खाय जण। बोला ना। हा? अबो, बाईना नाव कोमल। नीट बोलाव ना, अंग तोंड करी बोलाव ना। ए, तुला घरमा बोलव, बुबू खायला। माना तर डोका फिरी माना। मा भाने होई गयो, मा। मा चोकरे होई गयो। पण मागो कगोती आयक जो। बायको हवी तो जाबली आणि नी हवी तो जाबली। बोला। काय बोलता? जरा बुबू खायले। काय भाने भाने पिपट्टा? काय रे? खरं तू येनी बायको। येनी बाई रे बाई। येला गोदडा जरा कापून लाग हवा ना। नी वो, तुला नवरा ना का पडला? तू का माती उठली तो होयो नवरा करनी। आणि हे तो माती उठला। यो होळाक जीवने होय बायको हेरा होई, पण उडीदनी जो भोतडी होई। बोलता असलं तुम्ही। बरं, बरं, तू अठ उभा आहे। खरला हवाय तुनी बायको, हाय तुनी बायको हवी तर अठूनच उभा राहील, तिने गालला किस मार। येला वताड आई ना रोज नी। तू इना नवरा हवा तर तिला पप्पी दे। ओठून उभा रे। आ? बुटे उतरो। काय देवा रो तू भगवान, उभा रोयनी किस नी महाराज तो बुटी उतरवो। आपाला नी गाठणार हो। माने नवऱ्याने कधून काय मजाक करताय? गेला मग काय सांगा? काय सांगा? तर मैं हमको कधो नको का, तू काय करो? अरे भाई, मैं काम मा हताव। कधो होनेला अर्ज। अर्जा। हा, तर काय? मैं काम मा हाव। तर काय? तर काम मा होता ना? तो सांग, मानी बायको पोटा ये हाव। तर हात माना मेहनत, ते मग काय नवाय गोट? तर मग एक गोहले आणि एक बायको संसार हुयो। हुयो। तर पोसाच होईल ना, पोटच राहील ना, मेहनत राहती ना। तर माना मेहना हात, यो माना नवरा, मा तेनी बायको। लगीन नी। आता माना मेहना हात, तर ते मग तुला काय झा? माना पोट तर तुला कसली खोट? हा? बोल रे, बोल रे, बोल रे। नी तुला काय घेते मा? कहा, माना मेहना रही गे तर तुला काय ते मा तुटी पडला? तू आईशीने पेट मज कजनी मरी जाशील तू। नी। माने नवराला हेरी तू का होडा आडा झस? आम्हाला नवल लागलायसा। ओळख तो तुला नवरा। हा। तुला बी नवरा नसं मिळता मला। यो जीव लाजो राखी लिनी। हा। अरे, यो का तुला बारीक दिस हो? हा। यो बारीक। हा। अरे बाबा, तूने आणि त्याने मूछ कटा। अरे, मूस कोणाने? सांग। मग तुला येरा, येरा, येरा। नाही, पण तेने मुसला काय करला सोड। माना महिना आहात ना। आहात। आता मूस हारी काय लेवा देवा? सांगतो ना महिना आहात। तो माना महिना आहात ना। ए, दुसरा ना। मला येवर भरता दिली। गोदडा मा खुशे। ओय, ओय, ये रे, ये रे। ना बाई, तो काय? काय यो काय सांग? येव माना महिना ते दुसरा नाव। काय बोलस? मन बाईला असे बोली राहिले। काय बोलस रे ते? बा, तू ना धावत हो, तू ना धावत, तू ना धावत। मना राजा, धावा, धावा दोन्ही जण। भगवान, तुला कज करणी हई? याजू दुसरी जागो। तुला सांगितले, मला अंदाज ते तठनी ज्ञान। माने नवराला हेरी तुला जर काय होयो ना? वाय बारीक हा, आम्हाला नवल लागणार। अरे यो बारीक नाही, तुने म्हणसी यो बारीक। अन मला सांगस का तुला नवरा नी जडती? अरे, माना 14 नवरा गेत, 14। आणि यो 15वा नवरा। 14 नवरा निंगी गे? निंग सोडी दिना। सुटा सेडाले निंगी गे। ते काछवर नी छोडणार। पोसा नी हुयो मला। यो करनीस का? आमने लगीन दाखव 1.5 वर्ष नी तास। 108 बोलवी देव। तुला सांगितले। मग ये मग काय? ये तू निर्हस्त यो रांडका ना, येने बायका मरी ना मरी जाते। काय हो? याला सांगितले। आणि तुला सांगितले हे। येने मागं लागी आको तू दुसरी करची नको, तू यो तुला का नको? आणि करावं नाही। बाबा तो यो छापडी की है ना। जा, धामा। एवा। मंगले घर नाही लागतो, हा? मग कोठारी पाणी केलं, हा? हा? येने मागं नको लागशी, यो मोठा वाजते। लेग लेग जाओ आपले। हा। बँड पार्टी आता चालू कर देते। चालू कर देते। हा नी। पण एक जण आदमी बोला, हा। हा? हा। ए मोटू, ए मोटू, मोटू, ए मोटू। ई लाईट वर पोपला नाही हात, ई तेवर हात ते धरी खा। तो का पोपला धरी खावला ना? ए, काला बोलवस? मोटू, हा? काय करत लोक धोने कोगा? कोण तू? हा? जाते हता सीधी। अरे, मा मोठे काम मा हता। काय मोठे काम? अरे, ये गाव मा कोणी इज्जत ना सवाल हा, तुला खबर का काय? इथं काय इज्जत ना? अरे, सरपंच साहेब फोन कर ना। तो बी नी। हा? आखे गाव आसाला सांगी बोलना। तो बी नी येईल। मग माहिती आहे। कोजो। अरे, एक बाई, बाईने मागा ना। पाच एक जण थांबतो। ते कोजो। ती बिचारी रडत थांबतो, रडत थांबतो। भगवान। मला कीव नी देखाची। हा, कहा? पाच एक जण ते, हा? मारी टाकतात तर कुणाने जबाबदारी? आपले गाव लोक जबाबदारी। जबाबदारी, जबाबदारी। हा? हा। मग देव। थांबत, थांबत, कोडा थांबतो। ते पुढे थांबतो। ती बायको पुढं। आणि त्या पाच जण मागाठून। मागाठून। ती बायको हेरा, हुडी हुडी शिरुंदी पासून धक्कन भाज गयो। हा। मा शिरूला हेरा, तर मला शिराजे नाही। नी रो। हा। होळी होळी का धसका मसून बायको का निंगे ग्याल रो। बायको। हा। होळी के मसून का बायको निंगे ग्याल। तर ती बाई ना, बाई माणूस ना। तर होळी के मती निंगे ग्याल। कदाच कुत्री बित्री होवी रो। अरे कुत्रा! हा, तू मोरखी होणी। त्याने माझा कुत्रा होता का पाच? चक्रम हास तू चक्रम। अरे ती बायको सांगो ती कुत्री हवी ना ती। कुत्री ना रो। तेरी आना, आना, आना। चला, ए, चला, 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 चला। चला, लेग, लेग, खेळ पास।